ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरियर सिल्क। अब तक 9 गो जिला के प्रतिभागी के परफॉर्मेंस भइल। नंबर में चल रहल बाड़ी मऊ के बेटी सोनी सिन्हा सबसे पीछे। अब मंच पे उतर रहल बाड़ी वो प्रतिभागी जे अपन पैनी गायकी से बाकी सब जिला के दिन के चैन और रात के नींद छीन ले बा। तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला बोकारो के सुरांगना चंदन तिवारी के। तैयार हैं? जी बिल्कुल। जम के जी। ऑल द बेस्ट। थैंक यू। रसिया है जिंग जोंग जोंग जिंग जोंग जोंग जिंग जोंग जोंग डिंग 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 जिंग जोंग जोंग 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 डिंग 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 जिंग जोंग जोंग जिंग जोंग जोंग जिंग जोंग जोंग लगा दिया दैया लगा दिया रे लगा दिया दैया लगा दिया रे कोरे कागज पे कोरे कागज पे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया दैया लगा दिया रे लगा दिया दैया लगा दिया रे कोरे कागज पे कोरे कागज पे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा नाही समझ पौली ओकर इरादा जुल्मी ने हमका मुआए दिया दादा नाही समझ पौली ओकर इरादा जुल्मी ने हमका मुआए दिया दादा अरे भिड़ाए दिया दैया भिड़ाए दिया रे भिड़ाए दिया दैया भिड़ाए दिया रे भिड़ाए दिया कन्ना भिड़ाए दिया रे कोरे कागज पे कोरे कागज पे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया दैया लगा दिया रे लगा दिया दैया लगा दिया रे कोरे कागज पे कोरे कागज पे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे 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 कोरे कागज पे ठप्पा कैसा रहा परफॉर्मेंस आपका? अच्छा गाए? जी अपने तरफ से पूरी कोशिश की मैंने। चलिए तो जानते हैं इंदु जी। बहुत खूबसूरत लग रहा है बाड़ू लाल लाल ड्रेस में बहुत बढ़िया। और तू डांस कर रही है, डांस करके दिखावा। लगा दिया दैया लगा दिया रे लगा दिया रे कोरे कागज पे ठप्पा लगा दिया रे ये बहुत अंदाज है, बहुत बढ़िया बा मेरा बना के एकदम कायम रखा। और जिला टॉप में आवे के जे दावेदारी बा उतारा में तो बढ़ले बा। थैंक यू। बस ये बरकरार होके के चाहिए हमेशा लाइफ टाइम। और 10 नंबर भाई 10 नंबर। थैंक यू मैम थैंक यू। सुपर गर्दा नंबर तो तोरा सबसे पहले बिना शक के बिना देरी के 10 देता हूँ। जोरदार ताली। 10 नंबर पावे वाला के चेतावनी देतनी हम। तोहार गायकी में बहुत दम बा, पावरफुल आवाज बा, लेकिन जो सिलेक्शन बा एक तरह के जाता तनी आरो तरह के लावा।
जी सर, पिछला बार से फिर कोशिश ठीक बा? करब जी। एकरा तने ध्यान रखा, ना तो हो सकीला कि ई एगो वजह बन जाए तारा खातिर बाद में, जो कि चौथा चरण आवे वाला हा। जी सर। ठीक बा? जी सर। जिया, जुग जुग जिया। थैंक यू सर। क्या लग रहा है? 20-20-20 बहुत अच्छा लग रहा है। बहुत। क्या बोलना चाहती हैं आप? आपन जिला वाले से हम यह कहब कि चंदन तिवारी के रहते निराश नहीं होके के कहे कि जिला टॉप के ट्रॉफी बोकारो ही जाई। ऑल द बेस्ट। थैंक यू। एंजॉय करिए मस्ती। थैंक यू। बधाई हो चंदन, आज 20 नंबर पा के तू सेफ हो गई लहू। कैसन महसूस होता तोरा? बहुत अच्छा लगा था भैया, लेकिन साथ में कमेंट्स भी मिलल हमरा कि एक जैसन ही गायकी हमारा रहे और आगे से हम पूरा प्रयास करब कि एकदम एक से बढ़ के एक सुनाई। हो चुकल बा आज के जंग। आई डालल जाओ एक नजर सब जिला के नंबर के स्थिति पे। अब हम न्याय मंडल से अनुरोध करब कि ओ जिला के प्रतिभागी के नाम के ऐलान करी जिनकरा के मिल रहल बा मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे के खिताब। जे बेस्ट बाड़ी आज के चंदन तिवारी बोकारो। तो आज के मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे बारी जिला बोकारो के चंदन तिवारी। इनकरा के मिल गई बा मोनेट पासपोर्ट की तरफ से एगो खास उपहार। अब उ योद्धा के भी सम्मान कइल जाओ जेकर प्रस्तुति पेश करला सबसे मजबूत चुनौती। हम न्याय मंडल से जाने के चाहब कि उ कौन प्रतिभागी के प्रस्तुति रहे जिनकरा के मिल रहल बा पायलट पोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे के खिताब। अलख निरंजन गोरखपुर के छैला जितेंद्र सिंह अंशु, आ जाओ। तो आज के पायलट पोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे बाड़न जिला गोरखपुर के जितेंद्र सिंह अंशु। इनकरा के मिल गई बा पायलट पोटो की तरफ से एगो खास उपहार। स्कोर के हिसाब से आज मऊ के बेटी सोनी सिन्हा के हो गई बा ई मंच से हमेशा खातिर विदाई। हम बुलावे के चाहब सोनी सिन्हा के ई मंच पर। कुछ कहे के चाहबू? कहा लिए जाब यहाँ जितना भी पार्टिसिपेंट हमारा बड़ भाई लोग रहा, हमारा बड़ बहन, सबसे हम छोट रही हैं, बड़ा प्यार दुलार मिलत रहा। आदरणीय राजेश जी, गुरु जी, देवी स्वरूप, इंदु सोनाली जी, आप लोग के दर्शन भइल बहुत सौभाग्य की बात बाटे। इतना दिन जकरा आचरा में जकरा चरण में रहली, नागेंद्र सर, आदरणीय संतोष सर, जितना भी सब लोग बाटे, सबके बहुत प्यार दुलार मिलल, सबकरा से ज़्यादा हमारा प्यार दुलार मिलल। जाते जाते तारा से हम एगो बात कहब कि तो कहली है कि ई तोहार सौभाग्य बा कि सबके दर्शन भइल। ई हमारा सबके सौभाग्य बा कि तोहरा जैसन बेटी के दर्शन भइल। और हई समाज से तू लड़ के यहाँ तक अपना दम पर, अपना गायकी के दम पर, अपना गांव समाज के माटी के जे ताकत बा ओकरा बदौलत तो यहाँ तक पहुँचली। ई बहुत ही गर्व के बात बा पूरे समूचे जिला के खातिर और सब संपूर्ण समाज के हम सब सलाम करत तनी और हई बेटी के सलाम करत तनी। हम सब तार गाना भी ना सुन सकते। हमारे खातिर बहुत धन्यवाद हम सब खुद के करे तानी कि ऐसन बेटी के हिम्मत ना हारे की चाहे। ई तारा इतना बड़ा मंच मिलल महुआ के जरिए, जिला टॉप के जरिए, एकरा धन्यवाद करा और आगे कुछ ना और मेहनत होई। हिम्मत अगर हारबू तो कभी आगे ना बढ़ पाएबू, या तो जिला टॉप के माध्यम से या स्टेज के माध्यम से और स्टेज के माध्यम से। जेला से पहले एगो हमारी इच्छा बाटे, हम चाहते नहीं कि इंदु मैम से एक बार गले मिल ले, फिर दिल की शांति मिल जाए।
ए मंच पे आके आप अपन भाई से मिल गई नहीं। सब लोग आज आपको जानते हैं। सोनी सिन्हा है जिला मऊ की बेटी, ये बहुत बड़ बात बाटे। और आगे के आपके भविष्य खातिर हमरा सब लोगन के तरफ से आपकी शुभकामना। भगवान से हम गुजारिश करब कि हम जहाँ भी जाए हमके ऐसा लोग मिले ताकि हम फिर दूर जाए तो हमके इतने तकलीफ हो गए। तू तो एकदम शेरनी बाड़ू। हाँ दहाड़ के गईलू तू एजा से। दहाड़ के तू जईबू तो देखा कि तहार दहाड़ पूरी दुनिया देखी। इंस्पिरेशन मिली लोगों की कि देखा यह है सोनी के हिम्मत है कि अभियो भी गांव में बहुत लड़की के गावे खातिर रोक लगेला, लेकिन तू रोक के काट के तू आइलू ये मंच तक। तारा पे गर्व बा, सबके गर्व बा, हमरा सबके गर्व बा। तीसरका चरण के आखिरी दिन में मऊ जिला के जिला टॉप बने के अरमान टूट गई, लेकिन 9 गो जिला संघर्ष में दावेदारी बचावे में कामयाब हो गए। अगला हफ्ता शुरू हुई चौथा चरण यानी आखिरी दाव। अब हर जिला के परखल जाई संगीत के अलग अलग विधा के कसौटी पर। ता आखिरी दाव में कौन जिला टिकाई आपन पाँव और कौन जिला फिसल जाई, सब कुछ जानल जाई अगला हफ्ता में। तब तक के लिए भोजपुरिया संस्कृति के करी हिफाजत और हमरा और हमार जोड़ीदार मनोहर के दी इजाजत। शुभ रात्रि कहे से पहले हम चाहें कि सोनी सिन्हा 2 लाइन हमरा खातिर गा के जाई। ई जीवन जितना बार मिले, ई जीवन जितना बार मिले, हर बार तो ही हर बार हमें तो हर प्यार मिले, हर बार हमें तो हर प्यार मिले। ऐसे जे सज के सबर के तू रहा बुत के हुओ के मन पगला जाई हो, पगला जाई हो ए गोरिया। आनी पानी आ जाई आ जाई हो ए गोरिया, आनी पानी आ जाई आ जाई हो। है जिला टॉप के मंच पर करब गंजन। रहुआ बानी गुड़, आई वॉन्ट टू बिकम चीनी। तब तो तारले पहले ही कहले रहनी कि गुरु गुरे रह गई चेला चीनी हो गई। दुपट्टा के कोना ऐठ के गोरी मुँह में दबा के कहाँ जात बाड़ू, कमरिया हिला के कहाँ जात बाड़ू। अंदाज और एक गायकी बहुत अच्छा रहता है। हम रहुआ खातिर कितना दूर से चल के आ रहे बानी।